ए, यो तो खुला पड़्या सै। देखिए बेबे, चाहे तो कोई चोर बड़ के रात ए टब बाल्टी ठा ले जाओ, न्यू लखण कोनी इन बहुआं नै। अक इस गेट कै आगै आली भी आती होगी, वा लगा ल्यां। कित सो ए? हाँ बेबे, आ गे? हाय, मैं तो आ गई। यो गेट तो थारे तै आगै लागै। बेबे राम। ये यो के करै? हाय, मैं तन्नै इसी बूढ़ी दिखूं सूं, पायां में पड़ण भाज रही तू। कोई बात तेरे तै भी छोटी उम्र की सूं। गले लाग लो। चल, बैग ठा ले रही हो? चलो बेबे। देखिए, इब भी इसकै आगै नहीं लगावेगी। 150-150 रुपया मां आवै सै ये टब बाल्टी, जै कोई बाहर की बाहर ले गया तो? बैठ जाओ। थारा घणा धन हो रहा सै। मैं चाय बना ल्याऊं। बैठ उरै, चाय तो पाछै बना ले। और बेबे, ठीक सो? मैं तो ठीक सूं। कोई ब्याह शादी सै के मोहल्ले में? ना बेबे। फिर नू बता, ये इसी भारी भारी धोती घर में पहरण नै कौन कह सै? मंदिर जा के आए थे, जब पहर रखी है। तो मंदिर में भगवान नू कह है अक म्हारे धोरै हजार हजार की धोती पहर के आया करो? रुपये पेड़ां कै ना लटकै हैं, थोड़ा घर कानी भी देख के चाल्या करो। सिंपल कपड़े पहर लिया कर घर में, जरूरी सै इतने भारे भारे लत्ते पहरने? हल्की सै बेबे, ज्यादा भारी कोन्या, थमनै लाग रही सै या नू। हाँ, हाँ, थारै रुपयां के घणे धन भरे सै ना, थमनै तो लागै हल्की की। एक बात बताऊं, फेर किते ब्याह शादी आ जा, थम टक दे 20-20 हजार रुपये मांग के खड़ी हो जाओ, जै इननै संभाल के धर द्यो तो के जरूरी सै? ठीक सै बेबे, आते ही थम तो किमे किमे सुणाण लाग गी। ए जा, चाय बणा ल्या, सुणाण नै मैं थारी बुआ ना आई जो थमनै सुणा रही सूं। थारी भलाई की ए कहूं, जा, खड़ी हो ले। ठीक। अरे इस बैग नै ले जाओगी कि ना भीतर, अक बाहर की बाहर काढेगी मन्नै? ले जाऊं सूं बेबे। अरे वा बड्डी आली कित जा रही सै? आ रही सै जीजी, बाहर नै जा रही। हाँ। आते ही सासू तो सै ना सिर पै, नुए डोलोगी दोनों की दोनों। देखूं जदे कदे फोन खुड़का ल्यो, कुणसी ना कुणसी गायब पावै है। अरे वो छोरा? वो भी बाहर ही जा रहा है। ठीक सै, घर की रैली सी काढ राखी सै। इब आई सूं, डट के जाऊंगी एक महीना थारी छाती पै, थमनै सुधारना सै मन्नै। कुण आया सै? या आगै लाग रही, खोल, आया सै कोई। थोड़ा सा घूंघट नीचे नै कर ले। आ जाओ जीजी भी आ गई। आ गई? हाँ। मैं तो आ गई, तू कौन सी रेल में बैठ के जा रही थी जो इतनी वार लगा दी? कित ना जा रही थी जीजी, मैं तो खेत में जा रही थी। और दुख तो नहीं पाए राह में? ना ना, तन्नै गाड़ी भेजी थी, बड़ी आराम तै आई सूं बैठ के। अरे मेरे नू समझ में नहीं आती, थारे घर में ही किसे का ब्याह सै के? थम तो दोनों की दोनों ही बराबर की हो रही सो। ना जीजी, ब्याह ब्यू तो कोनी, फिर हम तो इसे ही पहरां हां लत्ते तो। हाँ बेबे, इसे ही पहरोगे। नणदां नै तो घातण द्यो। मैं चाय बना ल्याऊं। हाँ, जा बना ल्या। भाण बेटियां का नाम का तो थारे धोरै रुपया कोनी, दो घातण द्यो, वे भी इसे द्यो, मांगण आली नै भी ना दे सकै। अर खुद शर्म करया करो थोड़ी बड़ी। आए जीजी, क्यों नू करै सै तू? देखिए के सुथरी साड़ी पहर रही। अरे या मन्नै तो दी थी पिछले महीने। फेर इब मजबूरी सै, पहर के भी आणी पड़ै ना। नू कह द्यो अक नणदां नै द्यां सां लत्ते, अर पहरै कोन्या, म्हारे सिर माथा करै कोन्या, मजबूरी में पहर के आई सूं। कित जा रही थी तू? बता तो दी, मैं खेत में जा रही थी, राहुल भी खेत में ही जा रहा है। फिर उसनै काम था, मैं तावली आगी, मखा या एकली सै घर नै। अर गेट खुले पड़े, या तो ठीक सै मैं आगी चोखा टाइम पै, अर जै नू कोई बाहर का आदमी आ जा तो, कोई चोर ए बड़ जा घर में, के कर ले? दिन धोळे कौन बड़ै था जीजी? ए रहण दे, बड्डी बड्डी चोरी दिन धोळे होया करै, सुण्या कोनी तू अखबारां में? के बताऊं मैं, अर वो भी अपणै तो कोई आवै ना, वो खास के बड़ै है, फिर या बहू कह दे सै घर में कोई कोनी, वो चले जा हैं। फिर भी थोड़ी संभल के रहा करो। चलो छोड़ो, न्यू बताओ, घर नै सब ठीक सै? हाँ, हाँ, घर नै सब ठीक सै। किसका क्या हुआ था? और कितने दिन की छुट्टी मिल गई? उननै तो 20 दिन की मिली सै, पर मैं तो थारे लक्षण देख के महीने एक डट के ही जाऊंगी। ना, ना, महीने क्यों, 2 महीने रुको, हम के नाटां सां। ए रहण दे, उपले मन तै कह है, मन्नै भी बेरा है, पर महीने तो ठाठ तै डट के जाऊंगी। नू तो मेरा बाप का घर सै, के थमनै मोल थोड़ी ले राख्या सै। ना जीजी, मैं के न्यू कहूँ सूं, आपका घर कोनी, बाप तो गया, तो ये थारा ही घर सै। और के, जा किमे साथ खाण पीण का ल्या दिए, एकली चा ना पी जा मेरे पै। बना ल्याई या तो चा तो। लो बेबे, चा ले आई। आए, थम तो इसी खा खा खागड़ सी हो रही सो। इसकी गैल किमे बिस्कुट, किमे नमकीन, किमे तो धर ल्याती। जीजी, खत्म हो रहा होगा, ज्यां तै ना ल्याई, ना तो या तो ल्याया करै। रोटी खा लियो बेबे। हाँ, रोटी के तो पकड़ा दे चा गैल, और चीजां के तो थारे टोटे हो गए होंगे। कोई ना, मैं मंगवा दूंगी, छो में ना हो। मेरे बैग में पड़े सैं केले, वे ल्या दिए मन्नै, मैं खा ल्यूंगी। और जीजी, खेती बाड़ी सब ठीक सै? सब ठीक सै, लाग्या रहां बस। वो तो हम भी ठीक सां। देखो राम, ये गर्मी भी कर रहा है, थोड़े दिन और ठंड रह जाए। हाँ, हाँ, गर्मी नै देख के याद आया। राहुल नै पिछली बार नू कही थी, अक थारै एसी लगवा के आऊंगा, के रहा फिर उसका? वो एसी तो लगवा देगा राहुल, फिर कट्ठे रुपये तो कोनी, किस्तियां पे तो लाग जा, फिर किस्त टूट जा तो फिर बेइज्जती हो जा, तो वार हो रही है। फिर किस्त क्यों टूटण द्यो बेबे, जब थमनै नू बेरा हम तो एसी लेवांगे, तो उसके हिसाब तै अपणा ब्योंत बणा के राखियो ना। फिर राहुल नै तो न्यू सोच राखी है कि बड्डा कूलर ल्या देंगे, मान ले घणी दूर ताईं हवा फेंक दे। हाँ, ए कूलर तो सबके घरां में रहै सै, कोई अपणी भाण बेटियां नै एसी भी दे के देखो, भगवान देखै सै ऊपर चढ़्या, अर बरकत करेगा घर में। कोई ना जीजी, दे देंगे एसी भी, कोई बाळक चीळक होगा आगे जब दे देंगे। हाँ, हाँ, थम तो बाळक चिळकां की बाट देखो, थम नू क्यों सोचो, अक थारी भाण बेटी भी दुखी पाती होगी गर्मी में। जीजी, वो तो शहर सै, हमनै देख ले ना गाम में कितनी गर्मी पड़ै सै। ये तो थमनै तो आदत पड़ रही सै, मन्नै के आदत थोड़ी सै। चलो कोई ना, देखांगे एसी की भी, इब तो घणे दिन डटोगे, कर देंगे एसी की भी। चालो भीतर, रोटी राटी खा ल्यो। ए बेबे, ये केले तो सारे खराब पड़े सैं, रोटी बणा द्यूं सूं। हाँ, ये देख, वो बस में बैठ गया एक लिंगटा, बेरा ना किसका था, मेरे केळां पे बैठा, 30 रुपये लगा के ल्या रही सूं, पिचका दिए सारे के सारे। न्यू कर, इन्नै तू खा ले, कोई बात ना। ए जीजी, मैं क्यूकर खा लूं? ना, मत खाइए तू, डांगरां आगै गेर द्यांगे। ए क्या तै, नू कर, इनमें पाणी गेर के थोड़ा सा चीनी गेर ले, अर उस तै मिक्सी तै ला ले इननै, जूस सा बण जाएगा इनका, पी लियो दोनों जणी। ना जीजी, हम तो पिया ए ना करां, अर और मंगा दूंगी मैं, क्यों चिंता करो हो? ए रहण दे, तू किसी मंगवावेगी? नू कर, बैग की ऊपरली चैन में 10 रुपये सैं, दो बिस्कुटां के पड़े तो मंगवा ले, नू सोचेंगे बुआ आई, किम्मे ना ल्याई, जा। ठीक सै बेबे। कोई बात ना, के हो गया फिर? नपुत्ता का नास जा, मेरे केळां पे बैठणा था उसनै भी देख। अर मैं सोची केळां का नास करेगा यो छोरा, अर कर ए दिया। आपनै ध्यान कोन दिया। जा चाल, तै मिल तो गया ना बस, मैं तो 30 रुपये लेके जाऊंगी उस पे। ठीक सै, इतना छो ना करया कर, बीपी डाउन हो जाएगा, है ना? ए जा, मन्नै थोड़ी देर आराम करण दे, उस छोरे की बाट देखूं कब सी आवै। जा तू भी कर ले काम धाम, भूख लाग रही है, किमे रोटी पाणी दोगी अक ना, चाह चाह में टसकाओगी? ना, उन्नै सब्जी बणा राखी है, मैं कह दूँ रोटी भी बणा देगी, चूरमा बणवा दूँ के थोड़ा सा? चूरमा ही दिए, हलवा ना दिए। ठीक सै, मैं तो हलवा की कह दूंगी, घी तो दोनों में ही लागै सै। ना, हलवे में थोड़ा घणा लागै सै। बहुत स्याणी बणै, इन्नै नू नी बेरा अक मैं इनकै डबल बार कहूँ। ले, थोड़ी बार आराम करूँ सूं। राहुल। हाँ भाभी। वा जीजी आ रही है प्रिया। आ ली के? आ ली, अर तन्नै ही बूझै थी, our new और कहै थी, अक वो एसी लगवावै था, कद लगवावैगा? खसमाना है इसका भी, लगा दो इसका एसी। तन्नै तो मजाक में कही थी, अर वा सच्चाई लेके मानेगी, कित्ते द्यांगे एसी हम। हाँ, दूंगा उसनै एसी। आई हो रे एसी ले, एसी खातर आई है के भाई बे? न्यू तो बोलिए मन्नै, आराम तै बात करिए, अर जा बरंडा में सूती सै, जाके मिल ले। ठीक सै भाभी, ले हाथां पाणी गेर दे थोड़ा। ले। छो में भरी पड़ी है वा तो कसूती है। छो में उरे दादी उसकी प्लाट कटवा के जा रही है म्हारे खातर। छो में भरी पड़ी है। ए, ल्या द्यो किमे खाण नै, रोटी तो थमनै दी ना सै। लो जीजी, आइसक्रीम खा लो, गर्मी हो रही है। हाँ ए, या किसी बर्फ आगी न्यू? कौन है यो, कौन बोल रहा है इसनै? अच्छा, 15 रुपया का सै। 15 का भी कोनी, 5 का। मर जाओ डूब डूब। ठीक सै, खा ल्यूंगी। ठीक सै बेबे। जा, रोटियां का कर ले। क्यां के तो कौन सा बेरा ही ना। खा ल्यूं सूं, किमे दे के गई सै, किमे ढंग का ही देगी होगी, जाणै सै मन्नै, घटिया चीज तो दे दूंगी तो मेरे नासां में सूतली पो दे। जी राम राम। अरे राम राम। अरे ओड़ बड़ी सूं के, तू पायां कै हाथ लगाण लाग रहा बेशरम। तो मेरे तै तो बड्डी सै, धोक खाऊं के ना तेरे, गला मिलूं के मैं भी लुगायां की रहण द्यो, थमनै तो लोग दादा कहण नै हो रहे हैं, अर मन्नै तो आज भी जीजी कह के बोलै सैं। न्यू बता, किधर जा रहा था तू? खेत में गया था, काम करूं था उते। फिर बाजार में कद चलेगा? बाजार में के रह गया, आज तो आई है। फिर रह गया, एसी नहीं लेनी। ठीक है, हाँ, भरेड़ी थी तेरी। तो फिर? और मैं तो वा ए लेण आई सूं, तेरे जीजा ने तो स्पेशल भेजी है, न्यू सै अक जा एसी ल्या, आंदी मन्ने गाड़ी लेण आओगी, गाड़ी में धर ले जाऊंगी। के रे, मुंह में जबान कोनी? वो पैसा का चक्कर पड़ रहा है थोड़ा। फिर क्या हो गया? तो सारे रुपये कट्ठे थोड़ी भरने पड़ेंगे। वा बड़ली भाभी कह रही थी किस्तां में भी मिल जा सै, किस्तां में दुआ दिए मन्ने तो। किस्त के भी रुपये भरने पड़े, किमे तो भरना पड़ेगा। हाँ रे, के थारे जमा धरती में गोडे टिक रे सै? आज लग कदे किम्मे ना मांग्या है। अर एसी की भी मन्ने तो कोई खास जरूरत कोनी, वो तो तू ए कही थी अक एसी दुआऊंगा। मैं कहा तू अपनी जबान पर रह जाएगा और मन्ने एसी मिल जाएगी, ज्यां तै कहूँ सूं। ठीक सै, दुआवांगे, थोड़ा सा ब्योंत तो हो जाण दे। भाई, थारा ब्योंत कदे ना होए, मेरी कानी तो थम न्यूए बिच्चू बिच्चू करते आए सो, अर इब भी न्यूए करो हो। जा, कर ले अपना काम। ठीक सै बेबे, न्यू छो में ना आवे, अर लगवा दें तेरा एसी, के मन में रखे तू। इब अपनी उस बनड़ी ने कह दे अक मन्ने रोटी घाल दे, भूख लाग रही है। 2 घंटे हो गए मन्ने आई ने। रोटी भी ना खुआई तेरे तै? ना, क्यां तै खुआवांगी भाई, इनका राज है घर में, जो करेंगी वो ही करेंगी। ये भाई चाला हो गया। ठीक सै, आराम कर ले बेबे, रोटी घलवाऊं तेरी, सो जाए इतने। सलाद सलूद कटवा दिए। ठीक सै, सलाद मिल जाएगी, और बता दे किमे। बस जा। सो जाए इतने, ल्याऊं घलवा के रोटी तेरी। सारे एक माँ जणा के हैं। हाँ, आ गए। किम्मे ना करूँ, बस बैठी थी न्यूए। ठीक सै, बैठी सै तो वो बेबे आड़ी, उसने किमे खाण पीण ने दिया सै कि ना? दे तो दिया, दो पैर चा दे दी, आइसक्रीम दे दी, बिस्किट दे दिए, केले का जूस दे दिया। वा तो किमे किमे बताण लाग रही है, भूखी पड़ी हूँ मैं, आई हूँ जब तै किमे खाण नै कोनी दिया इनने। आई सै जब तै सिर पे चढ़ रही सै, मेरे तै कोनी सुलटी जा। के बताऊं भाई, चाला कर दिया इसने तो। थाम ए पकड़ा दो उसने रोटी, मेरे बस की बात कोनी। बस की बात ना है, उसके गैली ना जुड़िए तू। तो मैं जाऊं जब भाई किम्मे किम्मे बोले है मन्ने, आप ही पकड़ा दो रोटी। बोलण का के सै, तो आई सै, के दिक्कत सै इसमें? थोड़ी सुन ले उसकी, बस जो काम सै वो तो कर लिया करे। ठीक सै, तो इब तो थम पकड़ा दो रोटी जाके। हाँ, मैं पकड़ा दूंगा उसने तो रोटी राटी तो। और तो किमे ना कह थी वा मेरी बाबत? ना, और तो बस, और तो किमे बात ना कह रही थी। बता, मन्ने जाती न्यू कह, एसी ना लगवाई तन्ने, एसी की हाँ करी थी, कद चालेगा बाजार में? उसने न्यू नहीं बेरा इस घर में मुसीबत करे, रुपया गोज में कोनी, कित तै ल्या दे। थमने कही होगी कदे एसी की? अरे कही थी मन्ने, या पिछली बार आई जद कही थी मन्ने, या छाती पे चढ़ गई, बोली ब्याह में तो तेरा बाप हर ने किमे दिया कोनी, अर इब तू स्याणा हो गया, कमा रहा है, तो कम तै कम न्यू तो एक कूलर फ्रिज किमे तो दे दे। मका ठीक सै देंगे बेबे। इब हाँ तो भरेड़ी थी, इब या न्यू कहे कूलर तै बढ़िया एसी आवे सै, मन्ने तो एसी दवा दे। बता इब इसने एसी दवाऊं, कित तै दवाऊं? ये पीछा ना छोड़े। मेरे की समझ में कोनी आ रही इसकी। मन्ने इसके आगे किमे कह्या करो थम ए। मेरी अपनी किस्मत खराब सै, इसका तो किमे न किमे डंडा है। पिछली बार इसने फोन दवाया था, 12,000 रुपया का फोन लेगी। बता। कोई बात ना, तो इब खड़ा हो लो तो रोटी घाल दो ना, फिर वा ए आ लेगी। ठीक सै, चाल तू रोटी घाल के दे दे, मैं पकड़ा दूंगा उसने। ठीक सै, चलो। फिर माथा मारेगी और बेइज्जती करेगी और सारे गाम गुआंढ में कर जाएगी या थारी भी चुगली। न्यू इसी इसी बहू भाभी है, भावज है। ठीक है? ठीक सै। हाँ, और बोलिए ना उसके स्यामी कदे, आराम से प्यार प्रेम से रहिए। आजा, घाल दे रोटी। लो बेबे, चल। ल्यो, यो के था नया सिस्टम। इसी फिक्की पड़ी सै। पी ली चा जीजी? के पी ली? इसमें चीनी का दाना भी ना था, के इतने टोटे हो गए, अक चीनी भी ना गेर सको। कह देते तेज मीठा पीऊंगी, बना देती वा। अरे एक बात बताऊं? हाँ। इस छोटनी पे थोड़ा कंट्रोल कर ले, मन्ने इसके लक्षण थोड़े ठीक ना लागे। क्यों, किमे कह दिया के उसने? ले, इतनी किसकी हिम्मत जो मन्ने किमे कह देगा? मैं तो तेरे भलाई खातर कहूँ हूँ। फोन में बड़ी रहे सारा दिन, यो फोन चलाना ना ठीक बात ना है। माँ भी समझाया करती तने। फिर वा तो काम करया पाछे चलावे फोन, न्यू ना चलावे। हाय, फिर फोन ने चलाना जरूरी सै? दो घड़ी मेरे धोरे भी बैठ सके है, अक ले जीजी आएड़ी है, इसके धोरे बैठ के बतलाऊं। मैं बताऊँ, ये चलत्तर बहू बहुड़िया के ठीक ना लागे। बाहर का कोई आदमी देखे तो के सोचे, या तो मैं थी। ठीक सै जीजी, समझा देंगे, बालक सै, नई नई सै, उसने बेरा कोनी। बालक कोनी, बालकां ने ये छूट देण ते तो ये सिर पर नाचण लाग जा है। काल ने तेरे सिर पर बैठ जाएगी, बुआ बन जाएगी तेरी। कोई ना, अरे वा बालक सै, मैं समझा दूंगी प्यार तै, आप भी प्यार तै बोल्या करो उसने। आए, मैं के उसके कांटे चोभूं हूँ? अरे बता दूं, तेरा सुभाव इसा है, तेरे भूंगड़े से बेच के खा जाएगी, किमे ना समझाया तने। ना, इसी कोई बात कोनी। अर मैं तो न्यू कहूँ थी, बाजार में जाण की कहो थे, कद चालना फिर? देख लियो कद थारा एसी का ब्योंत बने, मैं तो जब्बे चाल पड़ूंगी। एसी की तो देख ल्यांगे, किमे तिल तागा लिया होए खरीद के। तिल तागा थामने देणा वै संदूक में तै काढ़ काढ़ के, बाजार का भी क्यों झूठा नाम करो सो। तू बस उससे पे थोड़ा कंट्रोल कर ले। मैं तो तन्ने यही समझाऊं, चैन पावेगी जब तन्ने तेरा घर बसाणा है तो, नू सब किमे ना लुटावे। ठीक सै जीजी, यो सूट सही आया ना आपके फिटिंग में? ए ठीक सै, पसंद तो कोनी आया, पर पहर लिया, तू ल्याई थी तो। मेरी बात सुन तू, मेरी बातां पे गौर दे। यो राहुल के काम करे सै, कितने के रुपये कमा ले महीने के? कंपनी में लाग रहा सै, 10-11 हजार मिल जा इसने। फिर 10-11 हजार की तो इसकी धोती भी ना आंदी महीने की, बेरा है के तने? तो क्यों अपने घर का पत्ता साफ करण लाग रही है? किमे जोड़े क्यों ना, काल ने तेरे बालकां का काम आओगा। तो बालकां खातर भी जोड़ां सां, अर ये भी अपने बालक सैं, छोटे सैं। मैं बताऊं, न्यू ए लुटाए गई ना, तो एक दिन न्यारे होके बैठोगी, उस दिन चवन्नी भी ना पावेगी तेरे धोरे। ना जीजी, इसी बात कोनी, भले घरां की सै या बहू। ए, रहण दे, अच्छे अच्छे भले घर ही पाटते देखे सैं मन्ने। हाँ, म्हारे पड़ोस में, मेरे सासरे में चार भाई थे, चार उसीर में चाल्या करते। अर बड़ले भाई के बेटे की बहू आई ना, उसने इसा घर पाड़्या, चारूं भाई न्यारे न्यारे कर दिए। अर दो सैं, उनकी तो इसी हालत होगी, कटोरा हाथ में लेण जोगी। ठीक। अर वाए तेरे में बनेगी। ठीक सै जीजी, मैं समझा दूंगी। अर तू कह ना उस ढाल कर ल्यांगे, ले मैं उसने रुक्का मारूं हूँ, मेरा सिर दुखे, चाय बना। रहण दे, रहण दे, मैं तो आपा बना के पी लूंगी। जा, तू कर ले तेरा काम। कोन्या तेरे अक्कल आती, तन्ने कोई समझावे ना, वो भी बुरा लागे। अक यो मन्ने राह की बात क्यों बतावे सै? मैं तो बेबे कहण की टाल कर दूंगी। मेरे तो तू बड़ी भाभी थी, पहले इस घर में आई थी, मेरा मन पे थी, जा तो मन्ने कह दी, रहण दी। ठीक सै, छो मना आवे, अर बाजार में चालांगे, अर मनपसंद के सूट लिया, यो पसंद ना आया तो। ठीक सै, ठीक सै, जा। ठीक सै, कहूँ हूँ मैं उसने, आगे तो ध्यान रखेगी, चाय पाणी बनावेगी तो पूछ के बना देगी। न्यू तो दाल ना गली मेरी। इस बडली में ना दिमाग घणा सै, या आप आला दिमाग पहला लगावेगी। कोई कहे ना, वे बात तो कती भी ना माने, किन्ने और दाल गलानी पड़ेगी। उससे ना भड़काऊं छोटनी ने, उससे के तिल्ली लगाऊंगी। वाए सै बम, वाए पाटेगी। मन्ने बेरा पाट गया इस घर में क्यूकर दो दीवार खींचनी सै। तमन्ना। हाँ जीजी। मेरी बात सुन, वा प्रिया है ना, छो में आ री थी, न्यू बोली, बढ़िया चाह कोन बनाई, मीठा ना गेरा, उनते बूझ के बना दिया कर चाह पानी। उसकी तो आदत खराब सै, मेरे ते भी नू ही कह रही थी। वो तो मन्ने भी बेरा सै, आदत खराब सै, थोड़े दिन सै सुन ल्यांगे इसकी, पाछे से चली जागी, ना तो जीण कोन दे। और सुन, झाड़ू काढ़े थी, बढ़िया है, उरा काढ़े थी, उसके स्यामी ना काढ़ दिए इस टेम, न्यू कह देगी, दोफारे तो थम झाड़ू काढ़ो हो। ठीक सै जीजी। और उसके स्यामी ना बोल्या कर। ठीक सै बेबे। और उसके आगे फोन भी ना चलाइए, न्यू कह थी, वा तो सारा दिन फोन में बड़ी रह सै, इब कितनी तेरी मेर ल्यूं मैं। ठीक सै बेबे, उसकी तो आदत खराब सै, बता दी, उसने तो न्यू ही करना है। चल ठीक सै, ले काढ़ ले तावली तावली, और मैं बना दूँ सूं और चाह उस खातर। ठीक सै बेबे। बेबे आती होगी, सब्जी की तैयारी कर ल्यूँ सूं। आगी बेबे? हाय, मैं तो आगी। यो के काटे सै? सब्जी बनाऊंगी। किमे हरा साग भी खुआ दिया करो, ये आलू खुआ खुआ के मारोगे? पालक गेर दूंगी बेबे इसमें। गेर दिए पालक, पालक गेरा के हुआ था? और किमे घिया, किमे टिंडे, और किमे नहीं मिला थमने? ये 10 रुपए किलो आलू ठा ल्यावां, सस्ते भाव का, मन्ने ही खिलाओगी? पालक सेहत के खातर आच्छो रह सै। ठीक सै। और वो बडली कित जा रही है? बेरा ना, बाहर न गेड़े हैं। न्यू बता, किमे 5-7 हजार रुपये रहे हैं कि ना तेरे हाथ तले? के बात होगी? ना, मैं तो बूझूं सूं बस। ना, सारे जीजी के धोरे रहे हैं पैसे। क्यों? तन्ने राखणे ना आते, अक तन्ने बोझ लागे सै रुपया का? ना ना, इसी कोई बात कोन्या। तो? बड्डी है जीजी, सारा कदे ते संभालती आई सै। मैं बताऊं, बड्डा छोटा में किम्मे धरया ना, रपिये सबके बराबर हो सै। अर तू क्यों कोन राखती अपणे धोरे? काल नै कोई पड़ोसण आके तेरे पै 1000 रुपये मांग ले तो तू नू कहेगी, अक मेरे धोरै तो कोन्या, बड़ली जीजी धोरै सै। कितनी बड़ी बेइज्जती सै इसमें। ना ना, इसमें के बेइज्जती होवै जीजी? ए जा, तेरी अक्कल पर किसने पत्थर गेर राखे हैं? तेरी माँ तन्नै शिक्षा ना देती के? मैं देख अपणा क्यूकर ठाडा घर भरया बैठी हूँ, क्यूकर बसा के। मेरे भी सासू ना थी, बहुत चंडाल थी, मस्यां पैंडा छुट्या उसतै। मन्नै भी माँ ही शिक्षा दिया करती, ना तो मेरी सासू धन के कुड्डे पर नू बैठी रहा करती, एक चवन्नी ना देती मन्नै। आई किमे समझ में? बात तो सही है बेबे। दो भाई कुण चाल्या है सीर में? आज लग देखे हैं के तन्नै किसे के घर में? सब न्यारे होवै हैं। अर काल नै तन्नै न्यारा कर देगी तो के सै तेरे धोरै? किम्मे भी कोन्या। या बात भी सही कही। किस तरह बसावेगी तू दूसरा घर? ठीक सै, तो मैं आज ही न्यारी हो ल्यूं। न्यारी होण की बात कोनी, इस पे तिजोरी की चाबी ले ले। ब्याह तै पहले राहुल घणा ही कमाया करता, ब्याह पाछे क्यों ना भेजती उसनै कमाण? नुए तो ना भेजती अक इसके धोरै 1 रुपया भी ना बचै अर मैं धनवान बणी रहूं। कोई तन्नै बूझै सै बाहर की आ जा जद? मैं भी ना बूझूं तन्नै, क्यों तेरे धोरै रुपये तो सै कोन्या। जिसके धोरै रुपये, आज की दुनिया उसे नै बूझेगी। जद थम मेरे तै किम्मे किम्मे कहो हो। फिर जो आदमी नीचा सै घर में अर जिसकी कमजोर स्थिति सै, उसतै तो आदमी न्यू ए बात करेगा। तेरे धोरै 1 रुपया पावै कोन्या कदे, कौण बाण बेटी राजी होके बोलेगी तन्नै? जिसके धोरै देण नै दिखै, उसे कन जावै हैं सब। आज ही ल्यो, आण दे उसनै। देख, मैं तो तन्नै अक्कल की बात बताऊं सूं, मेरा नाम ना ले दिए अक जीजी कह थी न्यू न्यू। ना ना, इसी कोई बात कोनी, कत्ते आपका नाम बिल्कुल नहीं आवेगा। हाँ, या बात मन्नै थोड़ी ठीक ना लागी। इब दो बहू सो घर में, दोनों धोरै बराबर का ही तो होणा चाहिए सब किमे। मानै सै के नहीं इस बात नै? ना, मानूं। काल नै तेरे ऊपर डठोरा दिखावेगी, गाय सी भी तेरे घेटुए तै तले ना उतरण देगी, नू कहेगी अक मेरे आदमी की कमाई खा सै तू। हे बेबे। एक माँ की जाई ना हो थम, अर आजकल तो एक माँ की जाई भी देवराणी जिठाणी बण जा ना, उनकी ए ना बणे। थम तो फेर भी न्यारे न्यारे गांवां की हो। ठीक सै बेबे, आज आण दे। आज तिजोरी की चाबी ना ले ल्यूं तो बात के। या बात कहूँ सूं मैं, बाकी तेरी समझ की बात सै बेबे। देख, मेरा नाम तो ले ना दिए, नहीं नू कह देगी, म्हारे घर में आकर म्हारी राड़ करागी। मैं तो तन्नै राह की बात बताऊं सूं, इब तै ही संभल जाएगी तो आगे तेरा घर बसा लेगी, ना तो देखिए रोड पर बैठी पावेगी। ठीक सै बेबे, सब्जी भी वाए बना लेगी फिर। हाँ, धर आ इन्नै जाके, जा। देखूं जब काम कै लागी रह, बता कोई मतलब होया? इब किमे काम कै हाथ ही ना लगाऊं। या लागी मन्नै किमे फंटियां मारण आली। इसकी तो बातां तै भी न्यू लाग्या अक हाँ, आज लेगी आंधी ए लपेटे में। आज तो बढ़िया फिल्म सी देखण नै मिलेगी, मजा सा आ गया। देख्या, मैं कह्या करती अक मन्नै आंदी जांदी नै दे दिया करो किमे 5-10 हजार रुपये ना, उस धन के कुड्डे पर नाग बणी बैठी सै। इब देखूंगी क्यूकर अपणे धन नै काबू में राखै है। या देगी ना छोटनी दबचोड़ा, जद बेरा लागेगा उसनै। बहुत दिन हो गए दादी बणे। तमन्ना, पहले रोटी सब्जी बना लेती, यो काम पाछे कर लेती। रोटी सब्जी थम भी बना सको हो। आए, रोज तो तू ही बनावे है, फिर आज के हो गया? फिर बनाऊं हूँ, जब थम बना लोगे तब के हो जाओगा? आए, होवे तो किमे कोनी, पर तू क्यूकर बोलै है आज? मन्नै नहीं बेरा, तिजोरी की चाबी मन्नै चाहिए। आए, चाबी तन्नै चाहिए? के करेगी तू जीजी चाबियां का? थम के करया करो, वो ए मैं कर ल्यूंगी। आए, तन्नै इब्बे के बेरा बेबे, नया नया ब्याह होया तेरा, क्यूकर घर संभाल्या करै? फेर नया ब्याह होया सै तो मैं चाबी ना राख सकूं? जीजी, ब्याह होया तो समझ ना आया करै, समझ तो टेम पे आवेगी। अर इब्बे तन्नै ज्ञान कोनी बाहर भीतर का। मन्नै सारी समझ सै, अर मन्नै मत सिखावे। ये क्यां का रोला मचा राख्या सै? देखिए जीजी, किसी बावली बावली बात करै सै, न्यू कह सै मन्नै चाबी दे दे तिजोरी की। तो इस बात में के चिणखा लाग गया? घणे सालां तै संभालती आ रही है, तन्नै तो कदे मेरी माँ के हाथ में भी चाबी ना दी, इब तो दे दे, बराबर नहीं आगी लेण आली। जीजी, किसी बात करो हो, पहले तो माँ ए संभाल्या करती सब किमे, अर माँ के जाए पाछे मैं संभालू सूं। ए रहण दे, क्यों झूठ बोले सै? मेरी माँ तो सुरग में सै, क्यों इतना बड़ा कलंक लगावे उस पे? मेरी माँ ने तो कदे 1 रुपया हाथ में नहीं देख्या। आए जीजी, थम इसी बात करो सो, थमने कहनी तो न्यू चाहिए जीजी, तू छोटी सै अर या बड्डी सै। फेर छोटी सूं तो। भाण बेटी किसे के बीच में बुरी ना बण्या करै। मन्नै तो उसी ए तू लागै अर इसी ए वा लागै, मन्नै तो कोई सी छोटी बड़ी लागती ना। दोनों का बराबर हक सै सारी चीजां पे। ठीक सै जीजी, बराबर हक सै तो फिर के करूं मैं? इन्नै चाबी दे दूं, जिन्नै क्यां का ज्ञान ए कोनी। क्यों है? ज्ञान क्यों कोन्या मन्नै? ज्ञान क्यों ना सै? गाँव घर बसा राख्या, ब्याह दी थ्या दी, और के ज्ञान होगा? और के बड़ पीपल बधेंगे इस पे? जीजी, मैं तो दे दूंगी, चाबी भी दे दूंगी, फिर देखिए कदे थम बाट देखते रह जाओ सीधा कोथली की भी। रहण दे, रहण दे, न्यू बाट ना देख्या करे। अर के तिजोरी इसके हाथ में दे देगी तो तेरा घर में चालनी बंद हो जाएगी? इसी बात ना करे, जे इसका जी में सै तो दे दे, के तू धापी ना सै इब तक रपिये संभालती। देख जीजी, तू खुद देख ले, बाळक सै ना, मन्नै कदे कोन कही। या देख ले कितना खर्च करे सै पहरण ओढ़ण पे, अर तू मन्नै देख ले, जदे तो घर बस रह्या सै। हाय। अच्छो, ये मेरे पहरण ओढ़ण पे भी वो करेगी, हैं? मैं के नाटूं सूं, फिर थोड़ा हाथ बोच के खर्च करया करें। तन्नै नू सोचणी चाहिए, इसके ब्याह नै एक साल भी ना होया है, या तो दाऊं सिंगरी ओढ़ी सुथरी लागै। तू अपणा खुद का देख ले नै, 5 साल हो गए तेरे ब्याह नै, के तू इब भी हजार हजार रुपये के सूट पहरेगी? जीजी, मैं तो बार त्योहार भी हजार के ना पहरती, बस मैं तो न्यू कहूँ सूं, अक है ना हर महीने साड़ी ले आवे, 4 महीना में भी ल्या सके सै। देखियो जीजी, थम ही देख ल्यो इब इसनै। फिर बेबे, मन्नै तो तेरी ये राह की बात ना लागी। अर जै तन्नै घर नी चलाणा सीर में तो तू वाए बता दे, जै तू इस तै धापगी तो। तो मैं तो सीर में चला रही हूँ, किमे चाहिए तो मैं इसनै ल्या के दे द्यूँ सूं, राहुल मांगे तो मैं तो उसनै भी दे द्यूँ सूं, अर कदे हिसाब कोनी मांगू मैं तो राहुल धोरै। अच्छा, तू ल्या के भी दे दे सै अर तू इसनै सुणाण भी लाग रही है। ना ना, या न्यूए चाहवै सै, 10 रुपये की चीज भी ल्याणी हो तो मैं इस पे मांगू, हाथ फैलाऊं। देख बेबे, या तो गलत बात सै। 10-15 हजार रुपये तो लुगाई के हाथ में होणे चाहिए, अर इसके धोरै तो चवन्नी भी ना मिलती, के दे दे आणिए जाणिए नै। ठीक सै जीजी, चाबी दे दूंगी, जै थम है ना इसका उलाहना ओट्टो तो फिर मन्नै मत कह दियो। मैं के इसा काम करूंगी जो उलाहना आवेगा? ए ठीक सै, किमे करो जिमे कर लियो, मैं क्यूँ थारे बीच में बोलूं, मैं बिना मतलब बुरी बणूंगी। 2 दिन खातर आई सूं, अपणा आप सुलटो। आए तमन्ना, मन्नै एक बात बता, जीजी नै तो किमे नहीं कही सै तेरे तै कदे, जब छो में आ रही हो तू? देख मन्नै तेरे तै बताई थी, इसका दिमाग इसा ए सै, अर तू पढ़ी लिखी सै। जीजी क्यूँ किमे कहवेगी, मन्नै ना दिखता घर में? आए जीजी, तेरे एकदम तै तेवर बदल गए, अर वो भी नणद के आए पाछे। मेरै किमे हजम ना होई या बात। अच्छा, आज मन्नै हक मांग लिया, तो आज मैं बुरी होगी अर जीजी भी बुरी होगी? ए ठीक सै बेबे, छो में ना आवे, मेरी खातर तो तू बाळक ही सै। राहुल आ जाण दे, फिर पाछे बात करांगे। आ जाण दो, के बात करोगे उसते भी? ठीक सै, मैं रोटी सब्जी बणा ल्यूँ सूं। बणा ल्यो। बड़ी आई। यो तो तन्नै गलत ए कर दिया। वा तो चाबी देण नै होगी राजी एक मिनट में, अर उसनै तो या भी कह दी, अक काल नै कोई उलाहना आ जाएगा। उलाहना का मतलब के होया? यो ही तो होया, अक काल नै तन्नै भी 1 रुपया नहीं देगी। इसमें तो मैं ही लुट गई। इब के करूं? इन्नै न्यारे होण की कह दूं, न्यारे हो जावांगे तो वा भी देगी अर वा भी देगी, दोनों देवेंगी बराबर का। ठीक सै, ये करूंगी। देख लो जीजी, मांग ली ना चाबी मन्नै। तू तो बड़ी चंट सै, इसा तो आज लग मेरी माँ ए कोन कर पाई। अच्छा, फिर मैं नू कहूँ थी, चाबी मांगण तै तो किमे घणा असर ना होगा, न्यू ना होगा। चाबी तो तेरे हाथ में रह जाएगी, पर वा चाबी चालै तो उसे के इशारा पे गी। हाँ, या बात तो सही है। घर में आज तक चालती ए उसकी आई सै। राहुल तो उसनै बूझे बिना घूंट भी पाणी की ना उतारै केटवा तळै। बेबे, या बात तो एक नंबर की बताई। फिर देख, मैं तन्नै एक और दे सकूँ आइडिया छोटा सा। हाँ, बताओ। अगर तू न्यारी हो जा, न्यारी हो जावेगी, न्यारे घर अर न्यारे घरां के न्यारे बारने, क्यूँ आओगी तेरे धोरै बूझण नै के करणा सै अर के नहीं, अर क्यूँ तू इसके धोरै जावेगी बूझण नै? अपणा अपणा काम करो। ठीक सै बेबे, आज ही ल्यो वारा न्यारा। हाँ, तू न्यारे होण की बात कर ले और कती पक्की अड़ जा, मैं तो न्यारी होऊंगी। देख, मेरा नाम ना ले दी। ना बेबे, बिल्कुल चिंता ना करो थम। ठीक सै तो। आज ही ल्यो। जा, थोड़ा बहुत तो कर ले काम ना, राहुल नू सोचेगा तेरी ए गलती है सारी, ना तो तन्नै घर का काम करया, अर इब तू न्यारी होण की बात करै है, जा। ठीक सै बेबे। या तो बढ़िया सै भाई, जो तीर मारां वो ही लागै सै, अर जो सोचां वो ही होवै सै। ओहो, जुकाम सी होगी। अरे चा चू प्या द्यो ना किमे। बेरा ना चा पियावेंगे कि नहीं। आ गया राहुल। भाभी। वा तो ऊपर चौबारा में सै, पर चा मैं बना दूंगी, पहले मेरी बात सुन। हाँ, बता। जिसका डर था ना, वो ए काम हो गया आज तो। क्यों, के हो गया इसा? प्रिया आ री सै ना। हाँ। उसने तो फाळे रोप दिए। तेरी बहू तो न्यू बोली, अक नै वो तेरी जिठानी धोरै चाबी मांग ली, अर उसने वो एक काम कर दिया, न्यू बोली, "मन्ने तो चाबी चाहिए।" चाबी चाहिए? और? उसने मैं बताऊंगा, इतनी जबान काढण लाग गई। चाबी, चाबी ना, न्यारा होणा है मन्ने। एक तो कम बोल तू, स्यामी ना बोले। हाँ। क्यां तै न्यारा होण की तो बात करूँ हूँ। आए, न्यारी होके कित जागी जीजी, अर किस तै न्यारी होवेगी? कित जाया करे? चाबी मांग ली, जब ही जोर पड़ रहा है के इतना? तन्ने शर्म आवे सै, तू स्यामी बोलण लाग रही। ए बेबे, मेरा जोर कोनी पड़ रहा, अर मैं चाबी दे दूंगी, बस तू न्यारी मत होइए। अर थम घणे फालतू ना बोलो, के तो रोटी इस धोरै खा ली और के मेरे धोरै खा ली। आए, न्यू क्यों बोलै है, तेरे धोरै खागा रोटी तो। खाण के काम तो ना करता ये। राहुल, समझा इसने, न्यारी ना होवे। के हो गया ये? आजा जीजी। ए, आज तो थारे घर की लड़ाई ए ना बुझ री, के बात सै? मन्ने क्यों ना बताते? ये है ना बेबे, तेरे काम है सारे। अरे, मन्ने के कर दिया? मेरे ऊपर क्यों उछलै सै तू? मैं सही उछलूं बेबे तेरे ऊपर, तन्ने शर्म नहीं आई? तू इनने पाड़न की बात कर रही है, बता, न्यारी होण की बात चाल रही है आज घर में, तेरे खातर चाल रही होंगी ये। एक तो मुंह ने बंद कर ले, अर कुर्सी की भी जबान तै कहवा दे, मन्ने के कहा सै? आए, के कही सै मन्ने तेरे तै? थमने किमे ना कही जीजी, आप ही करे सै, ये लगा दूतरा करण लाग रही सारे। ले सुन ले, अर तेरे तै के कह दी मन्ने इसी? भाई, थारे घर में आणा छोड़ दूंगी, इसी हूँ तो। हाँ, छोड़ दिए चाहे बेशक तै, ठीक सै, अर तन्ने के चीज ना मिली? बेबे, बेबे के थी, सारा घर पाड़ण का काम करण लाग रही है। बेबे, तन्ने शर्म आणी चाहिए। मर गए, मेरे इस घर तै रास्ते बंद हो गए। रास्ते सारे खुले सै, मेरा घर का बारना सारी हाण खुला सै थारे खातर। तेरे धोरै सै के जो तेरे कन आके बड़ जाऊंगी, तू तो खुद इनके ऊपर सै। आए इनके ऊपर तो सै, मेरी बात सुने, तन्ने के नहीं दवाया? तेरी एसी की मन्ने हाँ करी, इब मैं रपिये ले आया हूँ किते तै मांग के, मखा भाई बेबे के एसी लगवा दूंगा। पिछली बार तन्ने फोन दवाया। थारी कोई एसी चाहिए ना, भगवान की दया तै बहुत घणा सै मेरे धोरै तो, पर बेशर्मो इसे कलंक तो ना लगाओ घर आई बाण बेटी के। आए जीजी, एक बात बता, हम के न्यू बता, न्यारे होया पाछे किमे घणा दे देंगे, इसे घर तै जागा। तो के मन्ने कही है इस तै न्यारा होण की? इब जे होगी न्यारी तो होएगी। किसी पूरी तारे है। जीजी, तू बड्डी सै, इसने समझा, न्यारी ना होवे। हाँ, मैं के समझाऊं, इसमें दिमाग ना है। अर जब बेबे न्यारी होण की कह सै, तो कर दो भाई, तेरे के जोर आ रहा है? ठीक सै बेबे, करवा दे तू न्यारी ने, मैं थारा दोनों का ही टंटा मेट दूं, फांसी खा के मरूंगा मैं। राहुल। ये डॉक्टर इसने सुना तो भाई। स्याणा, इसे काम ना करो, मैं ना हूँ न्यारी। ना, न्यारी तो होगी तू, मन्ने बेरा है, तेरे ढंग दिख रहे मन्ने। स्याणा, गलती होगी मेरे से। बैठ जा। भाई, भाभी, गलती तो मेरे तै होगी, बस रुपया का लालच में आके इसने सिखाया गई, अर वा ये बोल बोल्या गई जो मैं इसने सिखाऊं थी। थम मन्ने माफ कर दो भाई, तू मन्ने माफ कर दे। ना बेबे, तन्ने माफ कर दी, तू बैठ जा ऊपर। पर बेबे, इसे काम ना करिए दोबारा। यो तेरा ही घर सै, हम तेरे खातर बहुत कुछ करांगे। हाँ भाई, आज तक बहुत कुछ करया है। माँ बाबू का मरे बाद हमने कदे एहसास ना होने दिया अक मेरे माँ बाबू ना सै। अरे भाभी, तन्ने तो हमेशा ही मेरे ते माँ का प्यार दिया है। पर बस। तू न्यू बता प्रिया, माँ बाबू के जाए पाछे, आगे पाछे तू ही तो दिखे सामने। अर तू भी भाभी ते गलती मान। भाभी, गलती होगी मेरे, माफ कर दो। कोई बात ना, मन्ने तो बेरा तू बालक सै, अर गलती तो बालकां तै होया करे। भाभी, मन्ने भी माँ बाबू के मरे पीछे किम्मे ना दिखे, अर तेरे ते तो मन्ने हमेशा माँ का प्यार पाया है। बस मैं स्वार्थ में आंधी होगी थी, अर उसे चक्कर में यो सब कर बैठी। कोई ना बेबे, हाथ ना जोड़े। अर चाल ले, रुपये ले आया तो तेरा एसी भी लगवा दूंगा। ना भाई, बस थम राजी राजी रहो आपस में, मेरे तो वहाँ एसी है। कोई बात ना भाभी, अरे मन्ने भी बहुत घणे दिन हो गए, जाऊंगी मैं भी आज भाभी। देख राहुल, आज राजी बोली सै अर आज जाण की बात करे सै। ना, आज ना जाना आपने। हाँ। थोड़े दिन और रुक, हैं, अर तेरी अच्छी दाऊं तैयारी करांगे।